हई बाबूआ हई कुछ कहता है। अच्छा वो कहेला मन बका तोरा अरे कहो जब भाई हुनका आगा पाछा होता तू धके हेतरे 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 करा हां करा हां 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 होई तरे निक लगी मन के शांति मिल जाला। हेतरे हेतरे ठीक नो आ देखा जब तेजी में होता तो तू तेजी कर दे एकदम लगी कुछ करे कुछ आवाज खींची बढ़िया देखिए हमार भोजपुरी भाषा ना ठीक कहले हम कहले रहनी है त ई उचित रहल। हां अब उनका बेंजू वाला केसी वाला कहले त इहो कहले बराबर हो गए। हां जन बराबर कहबो ओकरे कहब नाटक कह ना जन अधिका बोलबो उहे हमरा दुख लगेला। हां जैसे बाबूजी के नाम तू धइला हां ये अधिकार अच्छा हां एगो भाई के आई रहल के धइल रहल तू धइल रहल हां का कहतले के आगे पीछे करे के हां त काहे ना आगे पीछे कह देल तू तो मौगे बर पोछिटवा पीछे ही से नु करे जब वो आगे पीछे कहला से तब पोछिटवा घींच के आगे पीछे कह दे ओकर सुमिरन तू ही कह के निकल गई रहते उहे खोजत रहला कुछ बोल देते तेल लगा लेला। अब तो हमरा मन पड़ता कोई दी बक्सर प्रोग्राम रहे हां अब भाई तो हइले हमें प्रिय भाई हमें भले घर इनका संग गनई कम हो गइल बा कम का हो गइल बा भेटे नहीं के हो साल 6 महीना पे खाली चिरौरी हो प्रवचन के तैयारी करता है ना तो पहले बेसी हमरा इनका गनई होत रहे विकास बाबा सब जानते हैं। हां बक्सर गनई रहे हमरा से कहले कि अब का जइबो छपरा जिला चलो घर ही चलो आ वही जा रही सांझी का अपन प्रोग्राम में चले जी संगीत चले के बा कहीं चलो ठीक है कहता रहे गईनी जाई का घरे दिन भर रहनी जा खा पी के आदमी सूतल हां सांझी के जब होइल कि अपना अपना गाड़ी में बैठे के हां देखनी कि का मौगी हां दूगो अगरबत्ती धरा के हां आ नहा धोआ के एकदम केस फहरौले एकदम आ चलल भी अगरबत्ती लेके हां हमरा मनवा में भल की का जाने यात्रा पर निकलत होकर तो मौगी करके देखावत होके हां देखनी कि अगवा आके हां ना कोनो देवीय देवता के देखौलस ना इनके के ना हमरे के सरिया अपन उठा के आ लागल देखावे जैन जगत के छिल्लर अब तई लजैला लेका हो गइले कि भाई हलचल भाई आइल बा मेहरारू इज्जत ले लेलस कल के रे अगरबत्ती धराव जाला तो देवी देवता के देखाव जाला आ त ई का करता है ई को मौगी कलश की जाई रौरा जय जय रगनई में जाता नहीं हां रगनई में जाई जय अब हमरो दुकान खोले के बेरा हो गइल ऐसे पहले ही सफाई कर दे दी ई सब कहे ना आवेला माने जब ले बाबू के नाम ना धरबो गनैया ना जमी कहतर कि अजीत हलचल गाय के निमन हवे हां इनका बोले के लू ना चुतिया साला छड़ा निर्लज पे आए निर्लज बेहाया छुतीहर। अरे देखो ये हंसी है इनका के चुतिया सार ससुर कुछ करबनो इनका गाड़ी ना लगी इतना इज्जती हमें इनका के सर कह देब त इनका बुझाई कि इनका समाचार पूछल इतना तो इज्जती व्यक्ति ना देखल देखिए बूढ़ा जी अरे होता ना दूर से आइल बनी बक्सर जिला से आ हम नहीं की चाहत कि रुआ संगे कुछ गीत संगीत बिगड़े हां देखी है ने देखी हाथ जोड़ता नहीं मान जो जन ले मान जो भैया पियावा पर है ने अजीत के फोटो बा ओने हमार फोटो बा आ हाउ एगो बिछावा में देख रे तोर मम्मी है दे के कर मेहरारू का देखावती है हई देखिए अब भाई ये भाई अब एगो हम कहब एगो इनका हाँ भैया का करबलो मैं पंखवा कहवा तोहनी लोग के चाहिए तने भैया तोहनी लोग कम चतुर नहीं खल ठीक बा वो हम जाना था नहीं कि ओजे से गौनैया निक लगता कहाँ से कि हवा ओने से नु आवता हां है 1.5 पाना बात है बोलने वालों 1.5 पाना बाप रे बाप आए 1.5 पाना बात है बाप रे बाप हतना माने कहे के चाहे
हाँ इनकर नचनिया रुको हो इनकर नचनिया हमरा के हे तरी देखावत रहू हाँ आ मुठिया बाने के हाँ रवा सब के ना बुझाइल उ कहल का चाहती का बे ओकर कहे के का नाम बा जे माने ऊपर हाथना में बा ओकर में हे से ना ओमे मुट्ठी ढुकावे अच्छा ठीक बा प्रयास कइल जाई आय अब अच्छा अच्छा चनाचूर गरम खाता रह हाँ खा लो बाबू खा लो खाला बेटा खा लो दूगो हमरा कई चुतिया साला कहता है डोमड़ा छेछड़ा का लाज बतन की कहता है सबसे कुत्ता ही है हाँ भैया अरे का बहुत सुंदर लाना लिखा है को टॉर्च ना देहला त लाना फरवरी में का सटा लिखा टॉर्च मांगला पर ना देहला फरवरी में का सटा लिखा होता रहा अभी है 10 रुपया का ठेकान नहीं खाता फरवरी में का सटा अब जी जी हमने के ना कहले जे हम बूढ़ा भाई संग ही सुत रहनी जा हाँ जी जी हमारे घरे कोई रहले आ हमने के संग ही सुत रहनी जा जननी प्रोग्राम में से कोई बलिया से आ हमरे घरे सुत रहले उ तो हमर मौगी अगरबत्ती बाद में देखौलस हमने के दोनों आदमी संग ही सुत रहनी जा अब भइल का तले हम लगनी सपना देखे हम सपना में डूब गई नहीं हम सपना देखत नहीं कि भादो के इहे महीना बा आ हम दरियाव में बानी बाढ़ी आ गइल बा आ हम नाव पर बानी आ नैया में छेदा हो गइल बा अब नैया में छेदा हो गइल बा आई हमार लगिए पेटकुनिया सुत रहले हम मनवा में सोचने की दादा हो अब हम बनी सपना में कि नाई में छेदा हो गइल बा यदि छेदा के अंगुरी से बनना करब तो ई पानी ढुक जाई नाई मारा जाई हम का कहने जे छेदवा में अंगुरिया लगा देने माने नैया के छेदवा में अंगुरिया लगा देने तो ई कहत रहे जे बूढ़ा भैया अंगुरी हटाओ हम कहने कि ना भादो के महीने में बरखा होता नाई पे पानी और नाई में हो गइल बा छेदा नाई में हो गइल बा छेदा नाई मारा जाए कले जे बूढ़ा भैया हाथ जोड़ता नहीं पूजा का भइल बा अंगुरी हटाओ अंगुरी हटाओ गाड़ी में लवले बड़ा हम कहनी कि ना अंगुरी ना हटाई अंगुरी हटा दे नाई मरा जाए कले जे नाई मराई कि ना मराई एक और कोनो गारंटी नहीं ना 2-3 हाली कह देबा त हमर गांव जरूर बाकी मरा जाए तले 5 मिनट के बाद में इस सपना में पड़ गइले आई हो बड़े नाईए पर अब सोचत रहे कि नाई पर हम ही बानी अब बाप रे बाप नाई पर केहू होइए नहीं खे नाई बुझाता जब मरा जाए अब लगले पतवार खोजे आ हम ओजे चीते सुतल बानी लगले पतवार खोजे केने बा लगिया हो तले धारा गोल लागा हम कहतनी जे छोड़ दो हल चल कहले कि ना पतवार धइले बनी छोड़ा भी ना कहने कि ना छोड़ दो हल चल छोड़ दो लाण धइले बड़ा छोड़ दो कहले कि ना छोड़ो हम कहने कि छोड़ दो ना छोड़बो तो 2-3 हाली मार दे बता दादा दूसर चीज बिक दे हे ने आओ देखा हमर नचनिया के मतलब जे बाप रे बाप सुरहो सिंगार होखे अरे है रे बड़ा गर्मी भइल बा पूछ दी का पूछ दी मेहरारू बोली तबे बोलाई तबे मरद है वीडियो कॉल पर आंखी ले देख ली तो जान जाई कि का कहल अच्छा गर्मी भइल बा त पूछ दे तनी तने का बात बा ए मर्द चैनल वाला तोहनियो लोग खत्म आदमी बड़ा हां खिचियल मत ना त हमर मेहरारू देखि त का करे अभी मत डाल दे लोग बूढ़ा बेस नचनिया को ई कुलना ए भाई ए लोग कोनो ठीक बा डाल दे तालो भाई अब ए लोग कोनो ठीक बा हां ठीक बा बैठो